हेलो, हेलो, जय श्री राम, जय श्री राम, हेलो। ओम श्री तुलसीदास जी के पद कमल, बारिहि बार मनावौं, गुण गावौं सिया राम के। श्री हनुमत होहु सहाय। आजु धन्य मैं धन्य अति, यद्यपि बहुविधि हीन। निज जन जानेहु राम मोहि, संत समागम दीन। यत्र यत्र रघुनाथ कीर्तनम तत्र तत्र कृत मस्तकांजलिम बाष्पवारि परिपूर्ण लोचनम मारुति नमत राक्षसांतकम। बोलिए सियावर रामचंद्र की जय, शीतला मैया की जय, महामाया देवी की जय, ग्राम के समस्त देवी देवताओं की जय। बोलिए सियावर रामचंद्र की जय। चंदन है इस देश की माटी, चंदन है इस गांव की माटी, तपोभूमि हर ग्राम है। चंदन है इस गांव की माटी, तपोभूमि हर ग्राम है। हर बाला देवी की प्रतिमा, बच्चा बच्चा राम है, बच्चा बच्चा राम है, बच्चा बच्चा राम है। सबसे पहले आप सभी प्रबुद्ध जनों को मुझ बच्चे का सादर प्रणाम। यहाँ पधारे पूजनीय ताम्रकार गुरुदेव, बड़े भैया श्री देवलाल सिन्हा जी, आदरणीय श्री हमारे छत्तीसगढ़ के परम विभूति, ऐसे मानस मर्मज्ञ जहाँ से निकलते हैं, पूजनीय वर्मा गुरुदेव के चरणों में नमन, आदरणीय श्री साहू गुरुदेव के चरणों में नमन मैं कर रहा हूँ, आप सबके श्री चरणों में नमन करता हूँ। और ये पूरे छत्तीसगढ़ का एक ऐसा गांव जो संगीत के नाम से जाना जाता है, संगीत की सुषमा को परिभाषित करने वाले इस प्यारे से गांव, और ऐसे गांव में मेरा आगमन हुआ, आप सबका आशीर्वाद पाने का सौभाग्य मिल रहा है। आइएगा, प्रस्तुत मानस परिवार के लिए एक बार जोरदार तालियों से अभिनंदन करें। और निवेदन करूं, परम पूजनीय गुरुदेव श्री जायसवाल गुरुदेव, आपसे निवेदन कर रहा हूं, मानस की जिस प्रसंग पर चर्चा करने हेतु आपको निवेदन किया जा रहा है, वह है बालकांड दोहा क्रमांक 210। बालकांड दोहा क्रमांक 210। गौतम नारी श्राप बस उपल देह धरि धीर, चरण कमल रज चाहती कृपा करहु रघुबीर। इस पर चर्चा करने हेतु आपको निवेदन। गौतम नारी श्राप बस उपल देह धरि धीर, चरण कमल रज चाहती कृपा करहु रघुबीर। इस पर चर्चा करने हेतु निवेदन। और निवेदन, मंच संयोजन के लिए आप मंच तैयारी कर लीजिए, उसके पश्चात हमें सूचित कीजिएगा ताकि ये मंच आपको हम प्रदान कर सकें। बोलिए सियावर रामचंद्र की जय। Check, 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 Ram. जय श्री राम, जय श्री राम, राम, जय श्री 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 राम, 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 जय श्री राम। जय श्री राधे, राधे राधे। हेलो। जय श्री राम, राधे राधे। जय श्री राम। हेलो। जय श्री राम। राम, जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम। जय श्री राम। हो गई तैयारी, लीजिएगा। पूरे 50 मिनट के लिए, लगभग 50 मिनट के लिए यह मंच आपको हम समर्पित करने जा रहे हैं। इन्हीं पंक्तियों के साथ, इंसानियत इंसान को इंसान बना देती है, इंसानियत इंसान को इंसान बना देती है, लगन हर मुश्किल को आसान बना देती है। लोग यूं ही नहीं जाते मंदिरों में पूजा करने, लोग यूं ही नहीं जाते मंदिरों में पूजा करने, पर आस्था ही पत्थर को भगवान बना देती है, आस्था ही पत्थर को भगवान बना देती है। इन्हीं पंक्तियों के साथ यह धर्म मंच आपको सादर निवेदित है। बोलिए सियावर रामचंद्र की जय। की जय। बोल रे चंडी माई की जय। बोल दे सरस्वती मैया की जय। बोल दे स्वामी तुलसीदास महाराज की जय। बोल दे बंजारी माता की जय। गजानन ज्ञान के दाता, दाता दयालु कहलाए। मैं हूँ अज्ञान जरा, तेरी दया हो जाए। तो तेरे दर पे आके कोई, तो तेरे दर पे आके कोई कभी गया ना खाली। मैं अपराधी भी आया हूँ, बल्कि एक सवाल। सब आवव गा पहिली मनाना हे। बोले गणेश भगवान की। सब आवव गा पहिली मनाना हे संगी रे। गौरी के लाल ला मनाना हे, शंकर के लाल ला मनाना हे। सब आवव गा पहिली मनाना हे। सब आवव गा पहिली मनाना हे। संगी रे, गौरी के लाल ला मनाना हे, शंकर के लाल ला मनाना हे। बाप जेकर शिव शंकर आदि अनंत अनादि, माता हवय महागौरी महामाया माँ सती। बाप जेकर शिव शंकर आदि अनंत अनादि, माता हवय महागौरी महामाया माँ सती। श्याम कार्तिक भाई जेकर देवता सेनापति, अद्भुत रूप धरे प्रभु दुनिया गुणगाती। श्याम कार्तिक भाई जेकर देवता सेनापति, अद्भुत रूप धरे प्रभु दुनिया गुणगाती। तीनों लोक के घुमैया ला गा, तीनों लोक के घुमैया ला, विघ्न नाशा करता ला संगी रे। हे गौरी के लाल ला मनाना हे, शंकर के लाल ला मनाना हे। सब आवव गा पहिली मनाना हे। सब आवव गा पहिली मनाना हे। संगी रे, गौरी के लाल ला मनाना हे, शंकर के लाल ला मनाना हे। वक्रतुंड दुख भंजन गणनायक स्वामी, बल बुद्धि गुरु निधान तैं अंतर्यामी। वक्रतुंड दुख भंजन गणनायक स्वामी, बल बुद्धि गुरु निधान तैं अंतर्यामी। रिद्धि सिद्धि तोर चरण लागे अर्धांगिनी, दुनिया मा पहिली पूजा देवता समानी। रिद्धि सिद्धि तोर चरण लागे अर्धांगिनी, दुनिया मा पहिली पूजा देवता समानी। बिगड़े काम के बनइया ला गा, बिगड़े काम के बनइया ला, मंगल दाता ला संगी रे। हे गौरी के लाल ला मनाना हे, शंकर के लाल ला मनाना हे। सब आवव गा पहिली मनाना हे, सब आवव गा पहिली मनाना हे। संगी रे, गौरी के लाल ला मनाना हे, शंकर के लाल ला मनाना हे। गौरी के लाल ला मनाना हे, शंकर के लाल ला मनाना हे। गौरी के लाल ला मनाना हे। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। लखन सिया रामचंद्र की जय। मेरे राम श्री राम, जय जय राम, हे राम, हे कृष्ण माधव, हे कृष्ण माधव, हे कृष्ण माधव पाहि माम्। हे राम राघव, मेरे राम राघव, श्री राम राघव रक्ष माम्। चरण कमल गुरुदेव के, संग वीर हनुमान। होहु सहायक देव सब, कर सकूं प्रभु गुणगान, कर सकूं प्रभु गुणगान। तो आइए हनुमान विराजिए और कथा कहूँ मति अनुसार। प्रेम सहित गद्दी धरो, पधारिए पवन कुमार। सियावर रामचंद्र की जय। आज के ये पावन बेला म उपस्थित श्रद्धामयी, भक्तिमयी, करुणामयी, वात्सल्यमयी सब्बो माता मन ला दोनों हाथ जोड़ के प्रणाम करत हंव। दाई हो, आशीर्वाद बना के रखहू। आज के पहली मंडली हंव मैं, प्रणाम करत हंव मोर से बड़े बुजुर्ग सियान मन ला, धीर गंभीर राजा दशरथ के समान धैर्य रखने वाला अइसन महामानव मन के चरण कमल ला सादर प्रणाम निवेदित भेजत हंव। ए मंच ला सजाए बर भामाशाह दानी मन ला, जेन अपन खून अउ पसीना कमई ला थोक थोक अंश में दे करके हमर सन तुच्छ अकिंचन मन ला राम कथा के गंगा मा गोता लगाए के मौका प्रदान करिस। प्रणाम निवेदित करत हंव कौशल्या भंडार मा हमर मन बर सुंदर भोजन प्रसादी के व्यवस्था करइया भंडारी भाई बहिनी मन ला प्रणाम निवेदित भेजत हंव। परम पूज्य गुरुदेव, जेन आपके गांव के धरोहर हे, ये गांव के धरोहर विधिहर मानस मंडली भिंभौरी ला छत्तीसगढ़ मा कोन मंडली नइ जाने, ओकर व्याख्याकार आज निर्णायक के भूमिका मा परम आदरणीय, परम श्रद्धेय गुरुदेव हरिश्चंद्र वर्मा जी ला घलो सादर दंडवत प्रणाम निवेदित भेजत हंव। आदरणीय डॉक्टर भगत साहू जी ला। बहुत बड़ सौभाग्य के बात मोर लिए कि माँ भद्रकाली जिला मानस संघ बेमेतरा जिला के अध्यक्ष महोदय छोटे भाई श्री देवलाल जी सिन्हा के शुभागमन मोर साथ संगे संग होइस, अउ अतक बड़ अध्यक्ष जेन ह जुम्मा जुम्मा 2 साल होए संगठन ल बने, अउ आज छत्तीसगढ़ म बेमेतरा जिला के नाम चलत हे, अइसन अध्यक्ष महोदय ला सादर नमन करत हौं। जिला मानस संघ, माँ भद्रकाली जिला मानस संघ के संरक्षक महोदय, संगीत के क्षेत्र म, ये क्षेत्र म बहुत अग्रणी रखथे अपन नाम ला, आदरणीय ताम्रकार गुरुजी, उहू ला सादर प्रणाम निवेदित भेजत हौं। अउ जेन भी जीव संतोष साउंड सर्विस के माध्यम से हमर मन के आवाज ल सुनत होही, वो सब्बो ल प्रणाम निवेदित करत सीधा सीधा कथा प्रसंग की ओर चलत हौं। भगवान राम ल ना, भगवान राम के नाम सुने दाई हो, राम भगवान के वो ज्ञान खंड, वो भगवान राम ल विश्वामित्र मुनि महाराज जेन हे, राजा दशरथ करा ल मांग के लेगे। राजा दशरथ ल कहिथे विश्वामित्र मुनि महाराज ह, तोर बेटा ल मोला दे, मोला राक्षस मन बहुत तंग करथे कहिके। अउ आज विश्वामित्र के संग भगवान राम निकले संगवारी, मारीच ला बिन फर के बान मार के दंडक वन भेज दिस। सुबाहु ताड़िका मारे के बाद मार्ग में निकले हे कोन? भगवान राम, लक्ष्मण अउ विश्वामित्र महाराज। बस जइसे निकलिस, एक आश्रम मिलिस। वो आश्रम न पेड़ में पत्ता हे, न उहाँ पशु पक्षी हे, न चिरई चुनगुन के आवाज आवत हे, एकदम निर्जर वन। अउ वो वन म एक औरत जेन हे, एक माता जेन हे, पथरा के रूप म बइठे हे। ओमा जीव नइ हे, ओमा जीव नइ हे, पूरा पथरा हे अउ एकदम नारी पूरा। ओला देखिस भगवान राम, अउ भगवान राम जेन हे, गुरुदेव विश्वामित्र मुनि महाराज ला पूछत, प्रभु, ये कोन हे? ये बइठे तेन कोन हे? का भगवान नइ जानत का? अब भगवान के कथा निकाल के देखो, रामायण ला पढ़े करा वो थोक थोक। हो, भगवान नइ जानत रिहिस का ये कोन हे तेला? तभो ले पूछत हे। हैं? केवट के प्रसंग घलो हित में आके जुड़ही, आप देखो, हर जगह पूछे के काम करे। केवट काय करिस? केवट ला मांगी नाव ल केवट आना। केवट करा नाव ल मांगिस त का जरूरत रिहिस भगवान राम ला मांगे के? ओला मालूम नइ रिहिस का? अच्छा ये बताओ, तुंहर घर कोनो सगा आही मान ले जाए, अउ तोर घर मोटरसाइकिल नइ हे, अउ वो सगा ला चंडी मंदिर जाना हे, चंडी मंदिर दर्शन करे बर हो, त परोसी करा मोटरसाइकिल कोन मांगही? तुमन मांगहू कि सगा आहे तेन मांगही? भाई, प्रश्नवाचक चिन्ह नहीं। भाई, मोर घर सगा आहे, मैं मांगहूं गा, अउ मैं मांग के ओ सगा ला चंडी मंदिर के दर्शन करवा के लाहूं, अइसने आय नहीं। ये जगह निषाद राज गुह, ओकर घर सगा हे राम, अउ राम जेन हे नाव मांगत खुदे, ते तोर नाव दे कहिके। त भगवान के चरित्र ना बड़ा अटपटा हे। रघुपति चरित्र अति विचित्र, जानहि परम सुजान। ये जेन माता अहिल्या के कथा मोला मिले हे, बाबा तुलसीदास जी महाराज लिखथे, गौतम नारी श्राप बस उपल देह धरि धीर, चरण कमल रज चाहती अउ कृपा करहु रघुबीर। बोल राजा रामचंद्र की जय। जइसे पूछिस भगवान राम ह कि ये कोन हे प्रभु, नारी रूप में बइठे हे गा, आय आय कोन? विश्वामित्र महाराज जेन हे भगवान राम ला वो नारी के बारे में बतावत कहिथे, प्रभु, गौतम नारी श्राप बस ये जेन बइठे हे ना, ये गौतम ऋषि के नारी हे, अउ ये श्राप के कारण ये जगह बइठे हे। उपल देह धरि धीर, ये धीरज, ये जगह कथा ह मोला लगथे प्रतीक्षा अउ धीरज, धैर्यता, प्रतीक्षा अउ धैर्यता, दो शब्द एमा बहुत मारकक चीज हे। अउ तीसरा अइसे भी लगथे, आगे चल के देखबे त, अतिशय बड़ भागी चरणन लागी, जुगल नयन जल धार बही। ये बड़भागी शब्द घलो ये जगह बहुत मारकक हे। तीन शब्द लेकर के कुछ पिरोय के प्रयास करबो। आ एक भजन के सहारा लेथन, एक भजन के सहारा लेथन, तत्पश्चात कथा प्रसंग में प्रवेश करहूं। बोल राजा रामचंद्र की जय। जय। तोरे हृदय मा भैया हरि ला बसा ले गा। तोरे हृदय मा भैया हरि ला बसा ले गा। तोरे हृदय मा भैया हरि ला बसा ले गा। तोरे हृदय मा भैया हरि ला बसा ले गा। माया ठगनी हे बड़ा दुखदाई। माया ठगनी हे बड़ा दुखदाई। माया ठगनी बड़ा दुखदाई। माया ठगनी हे बड़ा दुखदाई। झमेला म झन पड़बे गा। तोरे हृदय, तोरे ही, तोरे हृदय मा भैया हरि ला बसा ले गा। तोरे हृदय मा भैया हरि ला बसा ले गा। एती ओती चारों मुड़ा भागे तोर मन रे। भागे तोर मन रे, भागे तोर मन रे। एती ओती चारों मुड़ा भागे तोर मन रे। भागे तोर मन रे, भागे तोर मन रे। मन ला समझा ले भैया, बात जही चले रे। मन ला समझा ले भैया, बात जही चले रे। मन ला समझा ले दीदी, बात जही चले वो। मन ला समझा ले दीदी, बात जही चले वो। 84 चक्कर मा झन पड़बे। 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 नइ घूमत रहिबे गा। तोरे ही जय, तोरे ही जय, तोरे ही जय मा भैया, हरि ला बसा ले गा। तोरे ही जय मा भैया, हरि ला बसा ले गा। सत्संग मा बइठे हव, मन ला लगा ले गा। मन ला लगा ले गा, मन ला लगा ले गा। सत्संग मा बइठे हव, मन ला लगा ले गा। मन ला लगा ले गा, मन ला लगा ले गा। मानस गंगा मा भैया, मन भर नहा ले गा। मानस गंगा मा भैया, मन भर नहा ले गा। मानस गंगा मा दीदी, मन भर नहा ले वो। मानस गंगा मा दीदी, मन भर नहा ले वो। तोरे हो जाही गा बेड़ा पार। तोरे हो जाही गा बेड़ा पार। तोरे भक्ति ला देखे मोर भैया। तोरे भक्ति ला देखे मोर भैया। तोरे हृदय मा भैया, हरि बसा ले रे। हृदय मा भैया, हरि बसा ले रे। माया ठगनी हे बड़ा दुखदाई, माया ठगनी हे बड़ा दुखदाई, माया ठगनी हे बड़ा दुखदाई, माया ठगनी हे बड़ा दुखदाई। झमेला झन पड़बे गा, तोरे हृदय, तोरे ही, तोरे हृदय मा भैया, हरि बसा ले रे। तोरे हृदय मा भैया, हरि बसा ले। तोरे हृदय मा भैया, हरि बसा ले रे। तोरे हृदय मा भैया, हरि बसा ले। तोरे हृदय मा भैया, हरि बसा ले। तोरे हृदय मा भैया, हरि बसा ले। तोरे हृदय मा भैया, हरि ला बसा लेबे ना। ये अहल्या जेन हे ना, जब ओकर पति ओला श्राप दिस, उही समय अहल्या ला बोलिस कि जब त्रेता युग में भगवान राम आही, तब तोर उद्धार होही। वो दिन ले अहल्या जेन हे ना, अपन हृदय में भगवान ला बैठार के रखे रहिस हे। हमन बैठार डरबो ओतका दिन ले। ये दोहा जेन दे हे ना मोला, दो लाइन के दोहा हे, एकर चार ठो चरण हे। गौतम नारी श्राप बस, बस ये आधा, अउ अतके में पूरा अहल्या के कथा ह छुपे हे। दूसरा हे उपल देह धरि धीर, अउ तीसरा चरण कमल रज चाहती, अउ चौथा मा कृपा करहु रघुबीर। चार चरण हे। पहला चरण ला पहिली लेथन, गौतम नारी श्राप बस। गौतम के नारी ला श्राप मिले रिहिसे। अउ का श्राप मिलिस? आय कोन गौतम के नारी ह? वास्तव में गौतम के नारी ह ये ब्रह्मा के बेटी हे। बहुत सुंदर, बिकट सुंदर। अउ एकर सुंदरता ला देख करके ब्रह्मा जी ह गौतम ऋषि ल दे दिस, ओकर संग बिहाव कर दिस। तोर आश्रम के यह शोभा बढ़ाही कहिके। ओला इंद्र देख डरिस, अउ इंद्र देखिस न त ओकर नियत, इंद्र कोन? इंद्र मतलब भोग, इंद्र मतलब भोग विलास। भाई राजा इंद्र ह, स्वर्ग में रहना हे, भोग विलास, ओकर कतको नारी अप्सरा मन संग, ओकर नियत गड़ गे कामा? अहल्या बर। अउ जब अहल्या बर नियत गड़िस, अकेला ओकरो हिम्मत नइ होइस कि एकर संग में कुछ कर बइठंव। कोई साथ मिलिस, कोन ला? ओ चंद्रमा ला, चंदा ला, चंद्रदेव ला। ते चल रे भइया, ओला समझा बुझा के लइस। आधा रात के, आधा रात के ये जेन चंद्रदेव हे, कुकरा बन के बासिस, कुकरा बन के बासिस, अउ कुकरा बन के बासिस, त गौतम ऋषि मन में सोचथे, बेरा पहा गे, मतलब मुंधरहा हो गे, अब मोला स्नान ध्यान में चलना चाहिए। निकलिस गा कमंडल उमंडल धर के, एती बर ये जेन इंद्र हे, गौतम के चेहरा बनाइस। हमन अपन अपन चेहरा ल बना बना के आथन। हव, भगवान करा जाबो तभो चेहरा ल बना के। ना, ना, जइसे हस तइसने निकल जा, तब काम के। अउ ते कहूँ आंय बांय करे ना, तो भगवान सब ला देखत रहिथे। अउ प्रभु जी ह सब ला देखत हे, ओकर से कोई छिपाई नहीं। ये इंद्र जेन हे ना, गौतम के रूप लिस अउ माता अहिल्या करा चल दिस, ओकर संग दुष्कर्म करिस। एती बर जलदेवती माता प्रकट होइस, कहिथे, गौतम, ओती तोर नारी के चीरहरण होवत हे, अउ ते आधा रात के नहाए बर आगे। ये दौड़त गिस, देखथे परिस्थिति ला। इंद्रदेव ला जा तोर शरीर में हजार छिद्र हो जाए कहिके अइसे श्राप दिस, अउ अहिल्या ला जा तैं पथरा हो जा कहि दिस। अब आप बताओ मोला, अहिल्या के कतकन गलती रहिस वो? जे भाई, ओकर करा कोन गे हे? अहिल्या के नजर में ओकर पति गे हे। अहिल्या के नजर में ओकर पति ओकर करा गे हे। नारी धर्म निभाइस कहे जाए हो। तभो ओला पथरा होय के श्राप मिल गे। काबर? अइसे कतक बड़ गलती करिस वो ह? लगत नहीं कि कुछु गलती नहीं करे हो कहिके, अइसे लगत हे ना? वो बहुत बड़ गलती करिस, बिक्कट बड़ गलती। कोनो कोनो कवि मन लिखथे संगवारी, नारी अउ पुरुष दोनों चक्का एक गाड़ी के, अउ जिंदगी अधूरा हे पुरुष बिना नारी के। नारी ल मालूम होना चाहिए कि मोर भाई जेकर संग तैं हस, जेन पति के संग में हस, ओकर दिनचर्या का हे, ओकर काम का हे, ओकर रहन सहन का हे, ओकर गतिविधि का हे, सबके ध्यान नारी ला रखना चाहिए। ब्रह्म बेला में, ब्रह्म बेला में कोनो पुरुष ह नारी करा जाही, उहू ह ऋषि। आज कलयुग के बात तो नहीं कहूं मैं, हाँ, कलयुग के बात बोलना जरा उपयुक्त नहीं है, लेकिन वो समय अउ उहू म ऋषि, ऋषि के पत्नी, काम वासना जागृत हो सकथे का? हाँ, हाँ, ब्रह्म बेला म ना रे बाबा, ई गलती ओ करिस। अउ ये गलती के कारण ओला आज पथरा होय ल पड़िस। जा तैं पथरा हो जा। गौतम नारी हाथ जोड़ के कहिथे, प्रभु, आपके श्राप ह शिरोधार्य हे, फेर बता भगवान, मोर उबार कइसे होही, मोर उद्धार कइसे होही, मैं कब तक पथरा बने रहूं? मैं ह कब तक पथरा बने रहूं? माता अहिल्या जेन हे, भगवान के बहुत बड़ा भक्तिन, भगवान ला पुकारे रहिथे का? मोला दरस देखा दे हे राम, मोला दरस देखा दे राम, मोला दरस देखा दे राम। मोला दरस दिखा दे राम, मोला दरस दिखा दे राम, मोला दरस दिखा दे राम, मोला दरस दिखा दे राम। गौतम ऋषि के मैं नारी अहिल्या, गौतम ऋषि के मैं नारी अहिल्या, गौतम ऋषि के मैं नारी अहिल्या, श्राप म पथरा बने राम, दरस दिखा दे राम। मोला दरस दिखा दे राम। देवता के राजा इंद्र बैरी मोरे रूप म नियत लगाई। देवता के राजा इंद्र बैरी मोरे रूप म नियत लगाई। स्वामी रूप म आइस अधरतिया मोरे चोला में दाग लगाई। स्वामी रूप म आइस अधरतिया मोरे चोला म दाग लगाई। कुकरा बन के बइठे चंदा, कुकरा बन दरस दिखा दे राम, मोला दरस दिखा दे राम। कुकेरा बाँचत चले गौतम, असनाने बर नदिया। कुकेरा बाँचत चले गौतम, असनाने बर नदिया। प्रगट जल देवी सुन ऋषि ज्ञानी तोरी, किरिया के लुटि गे दुनिया। प्रगट जल देवी सुन ऋषि ज्ञानी तोरे, किरिया के लुटि गे दुनिया। माया के गौतम इंद्रदेव बने। माया के गौतम इंद्रदेव बने। माया के गौतम इंद्रदेव बने, मन के तृष्णा बुझाए। दरस दिखा दे राम, मोला दरस दिखा दे राम। गलत करम के फल तोला मिलही, जा हो जा तैं पथरा। गलत करम के फल तोला मिलही, जा हो जा तैं पथरा। मुक्ति खातिर पूछे स्वामी ला, कब होही मोर उबारा। मुक्ति खातिर पूछे स्वामी ला, कब होही मोर उबारा। त्रेता युग में राम मोर आही। त्रेता युग में राम मोर आही। त्रेता युग में राम मोर आही, उही पार लगाही। राम दरस दिखा, मोला दरस दिखा दे राम। मोला गौतम ऋषि के मैं नारी अहिल्या। गौतम ऋषि के मैं नारी अहिल्या। गौतम ऋषि के मैं नारी अहिल्या। श्राप पथरा बने, राम दरस दिखा दे राम। मोला दरस दिखा दे राम, मोला दरस दिखा दे राम, मोला, मोला दरस दिखा दे राम, दरस दिखा दे राम। मोला दरस दिखा दे राम। कतका दिन ले इंतजार करिस होही अहिल्या, आप सोचो। बाबा तुलसीदास जी महाराज लिखथे, उपल देह धरि धीर, धीरज धर के। हमन धीरज नहीं धर पावन, है ना? विपत्ति काल में धीरज धरना ही बहुत बड़ बात है। एक तरफ प्रतीक्षा करना, दूसरा तरफ धीरज धरना। बाबा तुलसीदास जी महाराज लिखथे, उपल देह धरि धीर। हैं? रोज के पूजा करथव नहीं बहिनी? अउ पूजा करे के बाद भी किथन, ये दुख हमरे बर आथे भगवान, मैं तोला अतक पूजा करथंव गा। अइसने होथे ना, किसान ह किसानी करथे, सुंदर खातू डालही, जोतही, निंदाही, सब चीज करथे, है ना? अउ ओकर धान पहिली मतलब एकड़ में दू गाड़ा होवत समझ जा। अउ किसानी करत करत कहूँ एक पानी छोड़ दिस, एक पानी नइ गिरिस, आखिरी बेरा म फसल कम हो गे, तब वो काय कही, बिकट मेहनत करेंव गा, फेर काय करबे, भगवान ह एक पानी बर तोड़ दिस। मतलब दोष हमन काला देथन? ओला। दोष ओला देथन ना रे बाप, दोष अपन हे, है ना? दोष भगवान के नइ हे, हमर करम के। हमन धीरज नइ धर पावत हन, धीरता धरे लगही। अउ जब तक आप धीरज नइ धरहू, तब तक व्यवस्था अच्छा से बनबे नइ करे। बाबा तुलसीदास जी महाराज तीसरा चरण में लिखथे, चरण कमल रज चाहती। अउ जब धीरज धरिस, भगवान ओकर दरबार में पहुंचे हे, आश्रम में पहुंचे हे। आज विश्वामित्र मुनि महाराज कहिथे, प्रभु, ये गौतम के नारी हे, अउ ये तोर चरण के रज ल चाहत हे, चरण के धूल ल चाहत, प्रभु, एकर ऊपर कृपा कर दव। चौथा काय कहिथे, एकर ऊपर कृपा करहु रघुबीर। हे रघुबीर, हे दयालु, आप एकर ऊपर कृपा कर दव। तुलसीदास ला एक बार कोनो पूछिस, बाबा जी, बिक्कट एती तेती घूमत रहिथस, भगवान तोर ऊपर दया नइ करे का, कृपा नइ करे का, अइसे ही के। तो बाबा तुलसीदास जी महाराज श्री राम स्तुति में लिखथे बहुत जोरदार बात, ये तो मोर ऊपर हर समय कृपा करथे गा। भजो रामचंद्र कृपालु भज मन, हरण भव भय दारुणम। ये कृपा के सागर हे, ये हर समय कृपच करथे। अइसन कृपालु दयालु भगवान जेन हे, आज माता अहिल्या के सर के ऊपर कतको झन मन बात उठाथे, भगवान तो मर्यादा पुरुषोत्तम हे, एक नारी के सर के ऊपर अपन पाँव ल काबर रखिस? अइसने कहिथे ना, नारी के सर के ऊपर अपन पाँव ल काबर रखिस? कतको झन मन बात उठाथे, न रे बाबा, भगवान ह ओकर सर के ऊपर में अपन पाँव ल नइ रखे हे, वो ऊपर हे अइसे, ये सर अउ ये पाँव, पाँव ल अइसे रखिस, हवा के झोंका आइस, हवा के झोंका आइस, अउ भगवान के चरण के रज जेन हे, माता अहिल्या ऊपर गिरिस, ऊपर ले नीचे गिरही ना, अउ जइसे माता अहिल्या ऊपर गिरिस, माता अहिल्या प्रगट होगे, भगवान की स्तुति करत हे, भगवान के गुणगान बात करत हे। बाबा तुलसीदास जी महाराज लिखथे का, परषद पद पावन सोख नसावन, प्रगट भई सब पूंज सही। देखत रघुनायक जन सुखदायक, सनमुख होई कर जोरि धरी। अति प्रेम अधीरा पुलक सरीरा, मुख नहिं आवत बचन कही। अतिसय बड़ भागी चरनन लागी, जुगल नयन। जइसे अहिल्या माता पथरा से पुनः नारी होइस, सामने भगवान राम खड़े हे, दोनों हाथ जोड़ के अनुनय करत हे। अउ जब भगवान आगू म आइस, तो माता अहिल्या के दोनों नेत्र से बाबा तुलसीदास जी महाराज लिखथे, अतिसय बड़ भागी चरनन लागी, जुगल नयन जलधार भई। जुगल नयन, दोनों नेत्र से माता अहिल्या के सुख के आंसू, प्रेम के आंसू जेन बहत दाई। ये जगह अब आप सोचो, अहिल्या कतका बड़ बड़भागी हे। कभू कभार श्राप ह आशीर्वाद के काम घलो करथे। ओकर पति ओला श्राप दिस, जा त पथरा हो जा, लेकिन धीरज धरिस, प्रतीक्षा करिस, धीरज धरिस, भगवान ओकर करा आइस। अउ आज दोनों नेत्र से भगवान के दर्शन करत कतका बड़ भागी होही अहिल्या ह। है ना भाई? जेकर सामने में भगवान खड़े, कभू तुंहर मन के सामने में भगवान खड़ा होइस? अइस भगवान ह? कतको झन मन किथे, मैं भगवान ला सपनात रहेंव, सपना में भगवान के दर्शन होगे, अइसे किथे नहीं, है ना? स्वप्न में भी भगवान आगे, बहुत बड़ बात हे भैया। ते अखंड के दर्शन कर डरे, स्वप्न में भी अगर ते हा भगवान के दर्शन कर दे, भगवान मतलब अखंड, अउ अखंड के दर्शन कर डरे, त अउ काकरो दर्शन के जरूरत ही नहीं, आवश्यकता ही नहीं हे। एकर सेती कि स्वप्न हमन हा जेन जागृति अवस्था में करथन ना, उही सपना म आथे। उही सपना म आही। माइक वाला अगर माइक बजावत ना, गोविंद, एकर नाम शायद गोविंद हे, हैं? अच्छा, चल ठीक, तोर बड़े भाई के नाम गोविंद हे। त वो माइक बजावत त सपना में घलो वॉल्यूम ला अइंठत रही। हो, गुरुजी मन स्कूल में पढ़ाथे ना, त उहू मन सपना में घलो पढ़ावत रहिथे। त हमन जेन दिनचर्या करथन ना, जे तुमन नींदे कोड़े ल जात हो, काम धाम करे बर, सब्जी बनावत हव, खाना बनावत हव, तो सपना में घलो बनथे। कहे के मतलब मोर ये हे, स्वप्न में भी भगवान कहूँ आ जाए, तो ये बहुत बड़ बात हे। आज अहल्या माता ला गोस्वामी तुलसीदास जी महाराज बड़भागी शब्द से संबोधित करिस। ये नहीं, बड़भागी नहीं, बाबा तुलसीदास जी महाराज लिखथे, अतिशय बड़भागी। बड़भागी तो भगवान के भक्त मन बर आहे, अतिशय बड़भागी एकर बर आहे, बड़भागी अंगद हनुमाना। अंगद अउ हनुमान जेन हे, बड़भागी हे। ये मन हा बड़भागी हे। जटायु महाराज परम बड़भागी हे। अउ ये जेन अहिल्या माता हे ना, ये अतिशय बड़भागी हे। ये हा अतिशय बड़भागी। तुमन का बड़भागी हो? तुमन तो बड़भागी हो ना, नहीं हो? जेन राम कथा के मंच में बइठ के राम कथा सुनत ना, ओहू मन बड़भागी हे। ओहू मन हा बड़भागी हे, अउ हमू मन बड़भागी हन, जेन राम कथा में अपन डुबकी लगावत, अपन दिनचर्या ला निकले हन। तो व्यक्ति ला चाहिए, जब तक तेहा अच्छा काम नहीं करबे, तब तक तोर बड़भागी हे। कोनो जनम के पुण्य कि आज हमन ए जगह बइठ के राम कथा गावत हन, त हमन तो बड़भागी हो गेन का? बस एमा अतके हे, धीरता, धैर्यता अउ प्रतीक्षा के साथ मन ल लगा के कथा ल सुनना हे। अउ हमन परेशानी हे हमर मन के साथ में, हमन हा मन लगा के भगवान के कथा ल नहीं सुनन। हमन प्रायः देखथन, कोई वक्ता आके बइठथे ना, त मन एती तेती बहुत भागथे। मैं देखत हंव, बहुत झन के मन जेन हे ना, एती तेती बिक्कट भागत हे। बहुत प्रयास करत हंव, ज्यादा मन ला नहीं भगाना हे भाई, मन लगा के कथा ल सुनना हे। अइसे किथन नहीं, लइका ल घर में, "अरे मन लगा के पढ़ रे," अइसे किथन त नहीं कहन, मन लगा के कथा ल सुनत हव, नहीं लगत हे। मन ल मत लगाव, मन लगत न त भागत घलो हे। का कोन आहे, काकर बहू आहे, तेला देखत बइठे हव। ना, ना, ओती मन नहीं जाना चाहिए। त कथा ल कइसे सुनना हे? मन, अरे थोड़ा बुद्धि लगाव, मन, बुद्धि। अच्छा, बुद्धि लगाबे तब तो गलती हो जाथे। तब का लगाना हे? चित्त। चित्त मतलब हृदय। हृदय से कथा ल सुनना हे। अउ जब हृदय से कथा ल सुनबे ना, त इहां निकलबे नहीं करे, निकले नहीं सके। अउ जब इहां बइठ के कोई चीज हे, अहिल्या माता इहां बइठार कर गे भगवान राम ला, हे ना? एक मनियारी वाला जेन हे ना, भीमहरी गांव में, बहुत पुराना बात बतात हंव मैं, इहां 17-18 साल पहले वो रामायण में आ रहे हंव मंच में, थोकन फेंकत हंव, झोंके के प्रयास करहू। ये चित्त का चीज हे तेला बतात हंव, कथा ल कइसे सुनना हे तेला बतात हंव। मनियारी वाला आइस, दू ठन पुतरी, एकदम डिट्टो पुतरी, अइसे पुतरी ल बेचत बेचत इही जगह आइस, गांव के मेन चौक हे, हृदय स्थल हे। अउ पुतरी लो, पुतरी लो, पुतरी लो। त माखन भैया इहां के पत्नी निकलिस, पुतरी ल दे भई का रेट हे कहिके। दू ठन पुतरी। त ओ भाभी पूछिस, रेट का हे? ए मान ले जाए पुतरी हे, मान ले जाए वो पुतरी नो हे, फेर थोकन मान लो। पुतरी हे, बहुत जल्दी बतात हंव। एकर रेट 10 रुपया, एकर रेट 100 रुपया। तो किथे दोनों पुतरी एक बराबर हे, एकर रेट उल्टा पुल्टा काबर होवत हे, कम ज्यादा काबर हे, सीधा सीधा बता। तब वो बताइस, एक ठन काड़ी धरिस, त एक ठन पुतरी कान में खुसेरिस, त ये पार ले वो पार निकल गे। पुतरी के कान से वो काड़ी ह, एकर कीमत 10 रुपया। दूसरा पुतरी ल धरिस, ओकर कान में खुसेरिस, तो सीधा हृदय में खुसर गे। कोन पुतरी ल लुहू? मैं बेचइया हंव, 10 रुपया वाला कि 100 रुपया वाला? 10 रुपया, 100 रुपया। सादर प्रणाम, बहुत सुंदर। सस्ता रोवय बार बार अउ महंगा रोवय। 100 रुपया लेना हे। ये जगह बइठे हो, चित्त लगा के कथा सुनना हे। माता अहिल्या जेन हे, अपन हृदय में भगवान राम ला बइठारिस चित्त में, अउ उहां बइठे रहिस, कतका दिन ला पथरिस भगवान जाने। आखिरी में भगवान ओकर करा आइस, अउ माता अहिल्या आज उद्धार होगे माता अहिल्या के। बोल माता अहिल्या की। पीला बत्ती के संकेत होगे हे, चल तैं निकल इहां ले कहाथे, है ना? ये मोर बर भारी जलथे, तुहन बर कोनो जलथे त नइ जलय? नइ जलय ना? तुहन बर नइ जलत होही, मोरो बर गांव में कोनो नइ जलय। मंच में बइठथंव त इहिच जलथे मोर संग। अउ आखिरी भजन, वो भजन की ओर लेगथंव। 22 जनवरी 24 के सब गांव में जब अयोध्या में भगवान राम विराजमान होइस, त गांव-गांव में अइसे लगत रहिस कि राम आगे कि नहीं, तोहरो गांव में लागिस नहीं? अइसे लगत रहिस वास्तव में कि हमर गांव में, ये कलयुग में अवध के राजा राम आगे का, वो भाव ल लेकर के मोर गायक एक भजन बना हे अंतिम प्रस्तुति के रूप में। बोल राजा रामचंद्र की जय। मोरे अवध के राजा राम कलयुग मा आगे। मोरे अवध के राजा राम कलयुग मा आगे। मोरे अवध के राजा राम कलयुग मा आगे। कलयुग मा आगे ना, कलयुग मा आगे ना, कलयुग मा आगे ना, कलयुग मा आगे ना। कलयुग मा आगे जी, कलयुग मा आगे ना। कलयुग मा आगे ना, कलयुग मा आगे ना। मोरे अवध के राजा, मोरे अवध के राजा राम, कलयुग मा आगे। मोरे अवध के राजा राम, कलयुग मा आगे। अशक्ति के नाश कर श्रद्धा के दिया जलही, श्रद्धा के दिया जलही, श्रद्धा के दिया जलही। पापी अधर्मी दुरिहा भगाही, त्रेतायुग समय ह चलही, त्रेतायुग समय ह चलही, त्रेतायुग समय ह चलही। लहर लहर लहराही भैया, लहर लहर लहराही भैया, सनातन धर्म के झंडा। जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम। अवध के राजा राम, कलयुग मा आगे। अवध के राजा राम, कलयुग मा आगे। बांस 100 साल बीत गे भई, रोवत रोवत दिन, रोवत रोवत दिन, रोवत रोवत दिन। ये मंदिर मा कतको मर गे, अब आइस सुख के दिन, अब आइस सुख के दिन, अब आइस सुख के दिन। प्रभु राम के प्रेम ल कर ले, प्रभु राम के प्रेम ल कर ले। जय श्री राम, जय श्री राम। जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम। के राजा राम, सब माया रे। के राजा राम, सब माया रे। धन्य धन्य हे भाग हमर, राम के दर्शन करबो। राम के दर्शन करबो, राम के दर्शन करबो। प्रभु राम के जीवन लीला अपन जीवन मा उतारबो। अपन जीवन मा उतारबो, अपन जीवन मा उतारबो। जलवैया मा जल के मरही, जलवैया हा जल के मरही, जैसे पापी रावण हा। जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम। बोल के राजा राम, माया रे। बोल के राजा राम, माया रे। कलयुग माया गे गा, कलयुग माया गे, कलयुग माया गे गा, कलयुग माया गे, कलयुग माया गे जी, कलयुग माया गे ना, कलयुग माया गे ना, कलयुग माया गे ना। रावण के राजा राम, कलयुग माया गे, रावण के राजा राम, कलयुग माया गे, राजा बोल लखन श्री रामचंद्र की जय हो, उमापति महादेव की जय, पवन सुत हनुमान की जय। ये पयाम हमारा सबको सुनाया जाए, ये पयाम हमारा सबको सुनाया जाए और पूरे ग्राम भिंभोरी को फूलों से सजाया जाए। प्रस्तुत मानस परिवार हमारे मन को भा गई है, इसलिए इनके सम्मान में जोरदार ताली बजाया जाए, जोरदार ताली बजाया जाए। आइएगा, हम धन्यवाद ज्ञापित करें श्री नव श्रद्धा मानस परिवार मांढर के संत जनों को। बहुत सुंदर सारगर्भित चिंतन आप प्रस्तुत कर रहे थे। प्राप्त कथा प्रसंग, गौतम नारी श्राप बस, उपल देह धरि धीर, चरण कमल रज चाहती, कृपा करहो रघुबीर। इस पर सारगर्भित चिंतन आप कर रहे थे। पूज्यपाद राम किंकर जी महाराज बात कहते हैं कि अहल्या कौन? तो हमारी बुद्धि अहल्या है। और इंद्र कौन? तो इंद्र जो है काम का प्रतीक है। और गौतम कौन? तो वैराग्य का प्रतीक है। हमारी बुद्धि को कहाँ लगाया जाए, ये हमारी सोच अच्छी होनी चाहिए साथियों। लेकिन माता अहल्या से गलती हुई है और गलती होने के पश्चात भी बहुत अच्छी बात, अच्छी जगह वो है। कहाँ है? तो भक्ति की राह में खड़ी हुई है। माँ अहल्या जनकपुर की राह में पड़ी हुई है पत्थर बन के, और उनको कोई नहीं देख रहे हैं। और यही दुनिया का दस्तूर है। जब जब भी हम पर संकट आता है, जब कोई साथ नहीं देता, तब भगवान हमको साथ देते हैं, भगवान हमारे ऊपर कृपा दृष्टि रखते हैं। इंसान की नब्ज का जब दूर किनारा होता है, इंसान की नब्ज का जब दूर किनारा होता है, तूफान में फंसी कश्ती का एक भगवान सहारा होता है, तूफान में फंसी कश्ती का एक भगवान सहारा होता है। और साथियों, सचमुच सब जान रहे हैं, सबको पता है, लेकिन कोई अहलिया को देखते नहीं है। साहिल के तमाशाई हर डूबने वाले पर केवल अफसोस करते हैं, मगर इमदाद नहीं करते। और ऐसे समय भगवान बहुत बड़ी कृपा उन पर करते हैं। बहुत सुंदर सारगर्भ चिंतन आप किए हैं। आइए, आपकी विदाई हेतु आमंत्रण आदरणीय श्री सालिकराम साहू जी, पूर्व उप सरपंच, आदरणीय श्री संजय साहू जी, आदरणीय श्री भोलूराम वर्मा जी, ग्राम हरदी, आप तीनों से हम निवेदन करते हैं। श्री सालिकराम साहू जी, पूर्व उप सरपंच, श्री संजय साहू जी, श्री भोलूराम वर्मा जी, हरदी, आप तीनों से हम निवेदन करें, आइएगा। आपका हार्दिक अभिनंदन, हार्दिक स्वागत। और मैं निवेदन करूं, पूरे ग्रामवासी भिंभोरी, जिस भिंभोरी का यह दिव्य मंच हृदय पटल कहे जाए, और यहाँ पे एक वर्ष पहले मानस दर्शन जीवन अर्पण के द्वारा एक प्रतियोगिता हुई थी, जिसके साक्षी हम सब बने थे। उसी के संयोजक डायरेक्टर हमारे पास है, आदरणीय श्री दीपक गुहा जी के लिए एक बार जोरदार तालियां आप सब बजाने की कृपा कीजिएगा। आइएगा, हम उनका भी हार्दिक अभिनंदन करते हैं। माँ भद्रकाली जिला मानस संघ बेमेतरा एवं आयोजक परिवार ग्राम भिंभोरी आपका हार्दिक अभिनंदन और स्वागत करता है। प्रस्तुत मानस परिवार के सम्मान में 100 रुपये स्वर्गीय राजेश साहू की स्मृति में राम नरेश साहू द्वारा, 10 रुपये शांता यादव, 20 रुपये स्वर्गीय घासीराम की स्मृति में सीमा यादव, 10 रुपये योगिता साहू, 20 रुपये रुद्रांश, ईशान, युवान, लाविया यदु, 20 रुपये चमेली, तारिणी यदु, 10 रुपये सार्थक यादव, 50 रुपये शत्रुघ्न सिन्हा, 50 रुपये राजेश वर्मा, 50 रुपये स्वर्गीय देवबली सिन्हा, 10 रुपये भागवत यादव, 10 रुपये झुमुकलाल सिलघट, 21 रुपये भूषणलाल वर्मा कोंटा, 10 रुपये गुप्तदान, 10 रुपये गुप्तदान, 10 रुपये दिवांशी बघेल, 10 रुपये गुप्तदान, 10 रुपये लोकेश्वर जितेंद्र ध्रुव, 50 रुपये, 10 रुपये सेवक सिन्हा, 50 रुपये मनोज कुमार शर्मा भटगांव हारमोनियम वादक, 20 रुपये सेवाराम साहू। लीजिएगा, इन्हीं पंक्तियों के साथ, सजती रहे खुशियों की महफिल, सजती रहे खुशियों की महफिल, हर महफिल सुहानी रहे। आप जिंदगी में इतने खुश रहो कि खुशियां भी आपकी दीवानी रहे, खुशियां भी आपकी दीवानी रहे। इन्हीं मंगल कामनाओं के साथ आपको इस धर्म से जो